अर्गलास्तोत्रम् ॐ अस्य श्री अर्घलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता मन्त्रोदिता देव्यं बीजं नर्वाणो मन्त्रशक्तिः श्रीसप्तशतीमन्त्रस्तत्त्वं श्रीजगदन्दताप्रीत्यर्थे सप्तशती न जपे विनियोगः या चण्डीमधुकैठबादिदैत्यदलिनी या महिषोन्मूलिनी या दुम्रेक्षनचण्डमुण्डमथनी या रक्तबीजाशनी शक्तिशुम्बनिशुम्ब दैत्यदलनी या सिद्धिदात्री परा सा देवी नवकोटिमूर्तिसहिता मा पातु विश्वेश्वरी ॐ जय त्वं देवि चामुण्डे जयभूतापहारिणी जय सर्वगते देवी कालरात्री नमोऽस्तु ते मधुकैटपविद्रावी विधातृवरदे नमः ॐ जयन्तिमङ्गलाकाकाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा दुर्गाशिवा क्षमाधात्री स्वाहा स्वदा नमस्तु ते रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनिर्नाशी भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयन्देहि यशो देहि द्विषोजहि धूम्रनेत्रवधे देवी धर्मकामार्थदायिनि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषोजहि रक्तबीदवधे दे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि निशुंभश शुंबी तैलोक्यशुभदे नम रूप देह जयंदेह यशो देशोजह बंदीतांगग्रीयुगे देंवभमोमग्दाइनीम देह जयं दे यशो देशो जही अचित्यूपचरित सर्व श्रुतविनाशिनी देहि जयं दे यशोदेह द्विशोज न तेव्य सर्वदा भक्त्या चापर्णे दुरितापहे रूप देहि जयं देहि यशो देशोजि स्तुवद्यो भक्तिपूर्वान्वाम देहि जयं देहि यशो देशोज चंडिके युद्धे जयंती रूपम देह जयं दे यशो देशोजह सौभाग्यम आरोग्यम देहि देवी परम सुखम रूपम देहि जयं दे यशो विदेहि देवी कल्याणम विधे विपुलांश्रिय रूप देह जयं दे, ही दे ही। यशो देशोजह विधे द्विशता बलमुच्चुके रूपम देह जयं दे, जही। दे, दे यशो देशोजहि सूरासूरशिरोत्न रूपम देह जयं दे यशो देहि द्विशो जहि विद्यावन्त यशस्वन्तं लक्ष्मीवन्तश्च मा कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विशोजहि देवि प्रचण्डदौर्दण्ड दैत्यदर्पदिनूषिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विशोजहि प्रचण्डदैत्यदर्पग्ने चंडिके प्रणतामये रूपम देहि जयं देहि यशो देहि द्विशो जहि चतुर्भुजे चतुर्वक्रम संस्तुते परमेश्वरी रूपम देहि जयं देहि यशो देहि द्विशो जहि कृष्णे न संतुष्टे देवी शश्वभक्त्या सदांबिके रूपम देहि जयं यशो देहि दिशो जहि हीमा चलसूता नात संतुष्टे परमेश्वरी रूपम देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि इन्द्राणि पसे पतिसत्भावो पूजते परमेश्वरी रूपम देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि देवी भक्त दत्ता नंदो दयेम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि मनोरमा देहि मनोवृत्तानुसारिणि रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विशोजहि तारिणीं दुर्गसंसारं सागरस्यास्तचलोभवे रूपं देहि जयन् देहि यशो देवी तु महास्तोत्रं पठेन्नरा सप्तशती समाराध्य वरमाप्नोति दुर्लभम् इति श्री श्रीअर्गलास्तोत्रं समाप्तं श्री स्वामी समर्थ